जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं प्रथा शुक्ला। छत्तीसगढ़ विधानसभा म आज वन मंत्री मोहम्मद अकबर ह वन परिक्षेत्र बेलगहना, आमागुड़ा अउ भालूमुड़ा म बछर 2021 म डीजल के भुगतान म देरी करे जाय के मामला म पांच झिन वन अधिकारी अउ कर्मचारी ल निलंबित कर दे हे। सदन म आज प्रश्नकाल के बेरा पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह रायगढ़ के गारेपलमा कोल ब्लॉक म कोल परिवहन के मुद्दा उठाइन। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ल अवइया 1 अप्रैल ले 2500 रूपिया हर महीना के दर ले बेरोजगारी भत्ता दे जाही। ए संबंध म कौशल विकास, तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग ह आदेश जारी कर दे हे। प्रदेश म चेट्रीचंद्र महोत्सव म काली 23 मार्च के राज्य के सब्बो नगर निगम अउ नगर पालिका क्षेत्र म सामान्य छुट्टी रही। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ले छत्तीसगढ़ भाजपा प्रदेश अध्यक्ष अउ सांसद अरुण साव ह दिल्ली म भेंट करिन। ए बेरा म प्रदेश के राजनीतिक अउ आने-आने गतिविधि मन उपर चर्चा करे गिस। रायपुर जिला के खरोरा तहसील कार्यालय म 23 मार्च के राजस्व शिविर लगाए जाही। बस्तर के भेजरी पदर म दू समुदाय के बीच होए विवाद के मामला म भाजपा डहार ले बनाए गे जांच समिति के सदस्य मन आज भेजरी पदर पहुंचिन अउ मउका म समिति के छह झिन सदस्य मन ह गांव वाला मन ले भेंट करके घटना के बारे म जानकारी लेन। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के चलत गुजरात ले आए 15 सदस्य मन के पुलिस दल ह 2 ले 21 मार्च तक बिलासपुर संभाग के आने-आने जगह गेन। खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले बिलासपुर जिला म 24 मार्च के माईलोगिन मन बर कुर्सी दउड़, मटका फोड़ समेत कतकोन खेल प्रतियोगिता आयोजित करे जाही। अउ मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्रि ह आज ले शुरू होगे हे। बिहिनिया ले ही देवी दाई के मंदिर अउ कतकोन शक्तिपीठ म दर्शन बर लोगन मन के भीड़ देखे बर मिलत हे। मंदिर म मनोकामना ज्योति कलश घलो राखे गे हे। त ए रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।